Happy birthday. आना। अरे आना, कुछ नहीं, आना। आना, सामान पकड़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पाटन व्लॉग में आप सभी के स्वागत हे। अउ हैप्पी न्यू ईयर आप सबो झन ला। त संगवारी हो, आज हरे मोर जन्मदिन, अउ आप मन के भैया ह मोला कहाँ लेगत हे अभी पता नहीं, अभी सरप्राइज हे कहाँ लेगत हे। बस रेडी करके कार में बैठार दे हे। कहाँ जाथन बाबू? घूमे ला। हे, हे, हे। हमन जाथन घूमे ला, अउ हमर व्लॉग में आप मन बने रहू, काबर कि अभी मैं खुद सरप्राइज हूँ कि कहाँ जाथन हमन, हाँ। त बने रहो संगवारी हो, आज आप मन ला बहुत सारा खूब मस्ती देखे ल मिलही ना बेटा, अपन पापा ल देखत गए हम। त बने रहो संगवारी हो व्लॉग में। त कहाँ आ गेस मेघा? हमन आहन तांदुला बांध में आहन घूमे बर। अउ संगवारी हो देख सकत हो, हमन आहन तांदुला बांध में, जबरदस्त नजारा हे। ए दे, अउ ए दे महू आहन। ये देखो संगवारी हो, मेघा बर भी केक वेक ले रहे हो, बर्थडे वर्डे मस्त मनाए के सामान वगैरह। अउ ए दे मस्त जबरदस्त नजारा के लुत्फ उठाओ आप मन भी, बहुत सुंदर लगत हे। अभी हमन पहली बार आहन भाई यहाँ। हमन पहली बार आहन, अउ आप मन आहू कि नहीं संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। अरे हमर सब्सक्राइबर मन बहुत तेज हे, बिक्कट आ जाथे। गे होही ना घूम के चल दे होही सब, हम ही मन पिछवा गे रहे। हम मन पिछवा गे रहे। अउ हमन तो भाई अभी आज आहन, पहली बार आहन, तोरो पहली बार हे ना? हाँ, मोरो पहली बार। ए कहूँ घूमे नहीं हे, मिही घुमाता तब घूमथे। आज कैंप देखो संगवारी हो, बिक्कट कन कैंप, नाइट कैंप, पूरा कैंपिंग कर सकथो भाई यहाँ आके। अउ इसे बताए कोई जरूरत नहीं हे, तुमन वीडियो वगैरह देखे चुके हो। तो चलो संगवारी हो, बने रहो। तो संगवारी हो, तुहर दीदी अभी जा हवे खाना खाए बर बैठे हे, अउ मैं अभी करने वाला हूँ पूरा एक ठन शिप ला बुक, ओला बढ़िया सरप्राइज देने वाला हूँ। अउ वो में मतलब 11 सीटर हरे संगवारी हो, तो 11 सीटर ला पूरा मैं ह बुक कर लूँ हूँ। अउ सिर्फ हम दू झन बस जाबो, पूरा मस्त एंजॉय करबो। बने रहो साथ में, दिखाबो आप मन ला। संगवारी हो, अब हमन जाथन बोटिंग करे बर, मस्त बड़े वाला में, अउ तक्षक पहला बोटिंग करे मस्त। सब चीज पकड़ ले हूँ भाई, लाइफ जैकेट, केक वेक, अउ मीनू ल देख सकत हो एदे, अउ बहू भी आथे। अउ संगवारी हो, हमन बुक करे हन पूरा एक ठक बोट ला, काबर बर्थडे वगैरह मनाना हे तो अच्छा से हमन मना पान, ऐसे करके। टिकट संगवारी हो, एक मतलब पूरा बोट बुक करेन तेकर हमन ला कम से कम 2500 रुपये पड़ गे। हाँ ना, तो संगवारी हो, देखत हो, हमन पहिरत हन लाइफ जैकेट, काबर बिना सेफ्टी के जाना उचित नहीं है। तो देख सकते हो, हमन लाइफ जैकेट पहिन ले। निकाल देबो बोट में करके। वैसे सेफ्टी संगवारी हो, तुमन मत निकालो, मैं मजाक करत हूँ। संगवारी हो, देख सकते हैं, जितना अच्छा, कितना प्यार से देखत हे। और वो हमारे बोट हरे, बोट ला दिखाओ भैया। ये संगवारी हो, पूरा सौघे बोट ला हमन ह बुक कर दे हन, काबर बर्थडे अच्छा से मनाना है करके। कभू काल में तो मौका मिलथे बढ़िया बढ़िया जगह मनाए के, तो तुम मन सीखे रहो। भैया मन किसने फायदा करवात रहा। त संगवारी हो, फाइनली अब हमन निकल चुके हैं अउ बहुत मजा आथे, देख सकते हो माहौल। कैसे लगत तोला? माहौल बहुत अच्छा लगत हे, मतलब ये वाला पहली बार बैठे हवं। अउ पूरा सब्बो झन के सीट ला बुक कर ले हस, कैसे? हाँ संगवारी हो, मोर हस्बैंड जी ह करे हे ताकि मोर बर्थडे बहुत अच्छे से मना सकूं करके। देख सकते हो संगवारी हो, अब हमन हा मस्त एक जगह शांति से रुकबो अउ केक कटिंग वटिंग करबो, ओकर बाद मस्त एक बार वो अच्छा से नाचा संगवारी हो। देखो, Happy birthday to you, happy birthday to you. हाँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, अब हमन वापस जाके टाइम भी हो गए, बहुत टाइम तक रुकिस भी है, तो कुछ बोलना है? और संगवारी मतलब कुछ बोलना है तो बोल सकता है। संगवारी हो, मोर फर्स्ट बर्थडे हरे, जेल में हा इतना मतलब जबरदस्त। इतना अच्छा से मना है मोर, मतलब हर बर्थडे अच्छा जाथे भाई, लेकिन ये वाला कुछ स्पेशल रहिस हवे, एकदम न्यू टाइप से होइस हे। अउ हस्बैंड जी ला मैं thank you बोलत हूँ कि मोला ए जगह में लाइस हवे अउ इतना अच्छा से बर्थडे मनाइस हवे। हाँ, चलो संगवारी हो, अब हमर हो गे जाए के बेरा। अउ भैया सच में बहुत टाइम तक घुमाइस भाई, मतलब बोले रहिस कि 11-12 मिनट, लेकिन अनुमानित बताओ संगवारी, आधा घंटा समथिंग हमन हा पूरा रहे होबो। अउ बहुत अच्छा लगिस, बहुत मजा आइस। कैसे लगा तोला? बड़ मजा आइस संगवारी हो। अच्छा रहिस हे सरप्राइज हा? अच्छा लगिस सरप्राइज, मोला पता नहीं रहिस कि यहाँ आ सकते। हाँ, देख सकते हो संगवारी हो, ये दे हमन अब बस थोड़ा देर भैया को घुमाते, ओकर बाद अपन निकलबो। तो संगवारी हो, देखो ये दे हमन अब फाइनली आ गए हैं जमीन में, जो कि ये दे बड़े बड़े शिप भी है। अउ संगवारी हो, ये केक ला अपन मैं भैया मन बर छोड़त हूँ। छोड़ दे संगवारी हो। चलो फिर अब हमन हा जाबो अउ यहाँ भी थोड़ा बहुत घूमबो, ओकर बाद सीधा जाबो घर। त संगवारी हो, आज नाइट में हमन कैंपिंग करे के सोचत हन, करन कि नहीं करके अभी हमन हा डिसाइड नहीं करे हन। अबे ना देख, थक गे हवे, तक चल पाए पाए, अब बैठ गे हे। मैं हा तो नहीं थके हूँ। मैं थक गया हूँ संगवारी हो, बिकट का बताऊँ। तक्षु? ओ दे पापा, ओ दे, ओ दे, ओ दे। ओ बेचारा खेले मगन हे। संगवारी हो, बने रहो व्लॉग में। त संगवारी हो, देखत हो कइसे खपा खप खबड़ी हे, खावत हे दे गार्लिक ब्रेड, पिज्जा, हमन ह ललचावत हन। त संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताओ। अउ मैं हा अपन पति देव ल बहुत दिल से धन्यवाद करत हूँ कि मोला आज बहुत अच्छा एंजॉयमेंट दिस हवे अउ बहुत अच्छा जगह लेके गिस हवे। मतलब मैं सोचे नहीं रहूँ भाई कि मोर बर्थडे के केक कटिंग कैसे टाइप से होही करके, बहुत अच्छा लगिस हवे। त आप ला बहुत बहुत धन्यवाद। अब बहुत खुशकिस्मत हूँ भाई कि मोला ऐसे हस्बैंड मिले हे। त चलो संगवारी हो, हो गए, अभी हमन घर जात हन। त वीडियो करथों यहीं पास एंड। त संगवारी, वीडियो करथों यहीं पास एंड। अउ वीडियो कैसे लगिस होही कमेंट करके आप मन बताओ। अउ बाय बाय संगवारी हो, मया दुलार राखे रहू।